हेलो जी, राम राम जी सारा नै। और सारे किसे, उम्मीद करै सारे बढ़िया होगे और बढ़िया रहणे चाहिए। तो भई यो ठाड़ 6 छू का टाइम हो रहा था रोटी साग बनाण तै पहला। आज तबीयत पूरा दिन की कल भी खराब थी और आज भी तबीयत कुछ तो बीपी डाउन और जुकाम इतना करड़ा हो रहा है, जुकाम के कारण और गले में दर्द और मतलब बीपी में ऐसा हो जाओ दे जमा बुखार जिसी, जैसे जोड़ां का ताप, पूरा बेचैनी इतनी करड़ी हो जाए। मन्नै कती अपनी पजेब, चुटकी, मंगलसूत्र, मतलब सारी चीज़ काढ़ रखी थी। इतनी बेचैनी सी हो रही थी कि तबीयत इतनी ज़्यादा डाउन थी कि कुछ भी बनाने का मतलब मन नहीं कर रहा था। व्लॉग हालांकि बन रहा था, बुआ आ रही थी, कल का परसों का भी बन रहा था, तो ज्यां करके नहीं बनाण डालण का ही मन नहीं था कती कुछ भी। तो इब शाम नै मन्नै थोड़ा सा मखा छोटा मोटा सा भैया आज आला शेयर करूँगी थारी गैल, क्योंकि मैसेज आ रहे थे कल तै, बेबे व्लॉग क्यों नहीं आ रहे, व्लॉग क्यों नहीं आ रहे। तो मखा इब थोड़ा सा बना के यो इब की इब गैला गैल वो शेयर करूँ, क्योंकि वे बन रहे हैं पहला तो वे एडिट नहीं हो रहे हैं। इब एक दो जो क्लिप ली थी लक्सू नै, मखा वे थारी गैला मैं शेयर कर दूँ। हालांकि आज दवादसी थी और वो भी रोटी भी मैं गां की सुबह भी नहीं लकाड़न पाई, शाम के टाइम मैं गां की रोटी लकाड़ी, क्योंकि देखो ज़रूरी है, वा चीज़ ज़रूरी है। तो वैसे सुबह भी बनाई तो खीर थी, लेकिन अच्छे तरीके तै भी मैं नहा तो नहा धो रही थी, बस शाम के टाइम में थोड़ी हिम्मत करके नहा नू के मैं शाम के टाइम में का काढ़ दूँ, क्योंकि सुबह मन्नै बनाई थी चावलां की खीर और बालक खाते नहीं चावल की खीर। तो मन्नै शाम नै फेर इनकी सेर एक दूध में, किलो के दूध में दुबारे तै फेर मन्नै सीमी गेर के, ये सीमी खाया करै जो दूध में, जो पतली आली होया करै, वे मन्नै फेर तै बनाई। मन इब भी नहीं था, तो मैं भई ज़रूरी, क्योंकि कमेंट भी बहुत सारे आ रहे कि बेबे व्लॉग नहीं आ रहे, हम वेट कर रहे हैं, हम वेट कर रहे हैं। तो ज्यां करके मन्नै भी थोड़ा सा ज़रूरी समझा, मैं भई छोटी सी अपडेट थारे तै मैं ज़रूर देऊँगी। हालांकि 2 मिनट का बनूँ चाहे 4 मिनट का, वो ज़रूर मैं शेयर करूँगी। और जो व्लॉग है वो फिर कल थारे पास आ जाएगा, क्योंकि वो एडिट करना पड़ेगा मन्नै शुरू तै सारा, क्योंकि क्लिप आगे पीछे हो रही है सारे व्लॉग की। तो बे गोली दवाई लेके मन्नै रेस्ट करा था। फिर मैं 7-6 बजे लोटी, 7, 7:30 बजे उठ के फिर बे मन्नै बालकां तै, क्योंकि बालक भी करण लागे थे, मम्मी भूख लाग रही है, भूख लाग रही है। तो मैं दवाई गोली लेके और फिर हिम्मत सी मार के, क्योंकि आज तो जो सुबह का जित पड़ा था ना, वो सारी चीज़ उड़े पड़ी थी। तो ये भी अब कहवै थे, मम्मी भूख लाग रही, तो मैं भई चलो ये ट्यूशन पै का आए पीछे 6 बजे आ लिए थे ये, फिर लोटी थी मैं इन तै दूध दाध दे कने। और फिर मन्नै शाम नै, क्योंकि सब्जी सब्जी मैं कई काटूँगी तो भी लेट हो जाऊँगी, कने ये टाइम लागेगा। तो याड़ै मन्नै दाल बना दी थी और फिर थारे तै बताई थी मन्नै सीमी बना दी थी बे दूध में, किलो के दूध में इनतिया। मतलब जो बीपी लो ना इसमें ऐसा हो जावे कि चक्कर से आए जावे माणस, ना तो उठे बैठे जो हाथ पां दे ही दुखे, नीचे नै देखे या उठ के चाले, झुक के नै भी कुछ करे तो चक्कर से आण जैसा सब कुछ, जुकर तो घूमण जिसा सा घूमा सा है। और कुछ जुकाम के कारण इतना करड़ा गल दुखे है, इतनी छींक आवे थी आज तो मन्नै भी। मेरे भी घणे घणे दिन में कई कई महीना में होया करे, तो एक दो दिन तो छींक आवेंगी, फिर नाक बवेंगे तो ठीक होया करे। पर न्यू है भई, मैं इतनी जुकाम में दुखी ना करूँ, पर ये बीपी में हो जा है। तो याड़े इनकी मन्नै किशमिश गेर रखी थी, बच सुबह आली भी रही थी, एक डेढ़ कटोरा सुबह आली खीर बच रही थी, तो वे इसके पापा खा लेंगे ना, फिर काका खा लेंगे उसनै। बालक चावलां की कम खां, तो ज्यां करके स्पेशल इन खातर या मन्नै सीमी की बनानी पड़ी। मैं भई दूध है, गर्मी है, घणा फ्रिज में रहेगा तो ख़राब हो जाएगा। और कुछ हलवाई कदी आए थे, कुछ थोड़ा बहुत जुकर तो बर्फी बार्फी बनवा तो ले हैं, पर एक ये भी कम खावें, मैं भी कम खाऊँ। एक दो दिन जो फ्रेश फ्रेश रहे ना, ताज़ी रहे हैं, तो बढ़िया लागे। फिर जुकर तो बासी हो जाए ना, दो चार दिन की होती है फ्रिज में धर दे, फिर वो टेस्ट ना रहता उनमें, इतनी बढ़िया कोनी लागती वे, जिसी ताज़ी ताज़ी खाई जावे ना। और इब भी मैं वॉइस देण लाग जूं, इसा हो गल में जुकर तक खाज माचै न्यू मीठा मीठा दर्द, और ये दोनों गल की साइड में जैसे गंठू से नहीं हो जाया करो कुछ। मैं कभी फिर मन्नै करा भी था वो बेले में जो पानी चीर चार के मैं कुछ उला के और खाया गया हो, तो पहला थोड़ी थोड़ी घाल दी थी, मैं ताती भी सीली हो जाओगी, इतने तुम इसने खा लो, फिर खाओगे तो इतने वा डेगची की सीली हो जाएगी, दोबारा घाल दूँगी। और बस ये कितने मिनट का, मेरे ख्याल तै 7-8 मिनट का व्लॉग है, मतलब यो मन्नै पूरा करना इतना मुश्किल हो रहा है कि बस कुछ बोलने का मन नहीं करता। और याड़े या खीर में मन्नै दूसरी छोंक लगाते हैं, दूसरी चम्मच थी वा जो जिस तै गुलगुले वो तारा करे, वा जेरनी सी थी। और फिर मखा इस तै तो दाल नहीं गले, तो फिर मन्नै इस पे बड्डी चम्मच लेके जब घाली थी दाल। और या बालकां नै नमकीन खाई थी, या कटोरी प्रियांशु की नमकीन की है। और इस तै घालूं तो थी, पर इन वो ये पाणी पतली हो दाल, पाणी छण के नीचे रह जावे, तो मैं दुखी होगी थी। मखा ना इस तै काम नी चलेगा, क्योंकि वो राखी भी घालूंगी जब भी दुखी होणा पड़ेगा। तो मन्नै जा करके या हटा दी थी। हालांकि काम और भी थे छोटे मोटे कई, तो ये फिलहाल कुछ भी ना करूँ, बस रोटी बनाऊंगी और जिसी भूख होगी एक रोटी मैं खाऊंगी। और भाई बालकां तै तो देखो अपनी हिम्मत हो तो, अपनी ना भी हिम्मत हो तो बड्डा आदमी तो भूखा तो साया भी, मैं पूरा दिन किन्नू पड़ी थी, भूखा तो साया भी रह जा, पर भाई देखो बालक तो जान तो भी माँ नै उठ के देखो बालक तो नहीं देखे जाते, मम्मी भूख लाग रही, तो हिम्मत मार के भी खवाणा बनाणा ही पड़े है। और बाहर का वो भाई मन्नै थारे तै बता रहे कि इनके पापा नै कती पसंद नहीं है भाई, कहा था नहीं मत तो चाहे खिचड़ी बना दे, फिर भी मखा भाई गां की भी रोटी लिकड़ेगी, दवा सी है। और बस सहज सहज करके अपनी हिम्मत सी मार के बेड़ा सा कर दिया था पार, बाल्टी में दूध धरया है। और इब बालकां का हिस्सा माँ का छान के घालना पड़ेगा, क्योंकि दाल रोटी घाल दी थी, जब ये लगाऊंगे दाल में मुंह में जलेगा तो फिर बीच में उठना पड़ेगा मन्नै। और इसने पतीले में, मतलब बाल्टी में का काढूंगी, पतीले में के मैं देखूंगी, थोड़ी बहुत गर्म करके दही जमाऊंगी, क्योंकि दूध एक्स्ट्रा है, पर यो सारा बरतणा है, यो खाली भी इसमें हो जाएगा। बीजू तो दही जमा ली तो दही दाही खा ले, खीर खैर बना ली, कुछ भी बना कर खा सके हैं। पर हम दवासी का जो दूध हो ना, सिर्फ उसमें रही नहीं लगाया करे, घी नहीं लिकाड़ा करे, ना बेचा करे। हर दवासी का हो यो। तो इब जुकर एक्स्ट्रा हो गया तो दही जमा दूंगी और बालक जुकर स्कूल में ले जाएंगे, या फिर इन्हें तड़के थोड़ी थोड़ी मीठी करके दे दूंगी दही, वो पी लेवेंगे ये। और आज यो सीत का डेगचा भी तड़के का आड़े धरया, यो भी बाहर ना धरया गया। और यो भी एक पार्सल आ रहा था, यो आ तो कल का ही रहा था, वैसे लक्ष्मण ने खोल भी दिया था यो, फिर मखा मैं तो पाछे देखूं बेटा, मैं तो इसने खोल के धर दे। तो इसमें मैंने सूट मंगवा रखा था भी, मैं चलो हर चीज़ देखो शेयर करा आपकी गैला, तो मखा यो देखो। तो बे कोई प्रमोशन वीडियो ना कदे नु सोचो, पर तमने बता दूं 1400 रुपया का बे प्रियांशी आली पे मंगवाया था, उसने ऑफर काढ रखा था कि छोरी का बर्थडे था। और एक दो जगह बूझा भी था, कोई 1450 का दे है, कोई 1550, 1500 तिया भी देवे हैं। यो साइकिल आला था, ये देख लो, यो कलर इसा था भी नहीं, तो मखा जा करके भी देख कितना प्यारा सूट है ना। ये नीचे ये ही इसका, और यह साइकिल सी बन रही इस पे, और यो इसका नेक है, यो इसका नेक है। यो है पूरा सूट, चुन्नी इस पे या सिंपल दे रखी है, चुन्नी प्लेन है बे। सूट का कलर है इसका लाइट ग्रे कलर सा है, और सलवार का भी सेम है इसमें कलर यो है। या सलवार इसमें यारी ग्रे कलर की। ऑर्गेंजा में बे बूझी भी थी मैंने एक दो बाणा तै, मैंने लेना था तो कोई 1450 का दे थी बे, और कोई 1500 का भी। तो भी देखो जिसका जिसा भाव पड़ा है, किसी का तेज मंदा पड़ जावे है। तो मखा चलो ये पार्सल खुल रहा था, तो तमने दिखा दूँ मैं।